सीतामढ़ी। कहियो नहीं हमरा फोन करल कई जहिया से शादी भेल रे ओकर चेहरा देखे खातिर आँख तरस गेल रे। कहियो नहीं हमरा फोन करल कई जहिया से शादी भेल रे ओकर चेहरा देखे खातिर आँख तरस गेल रे। सपना में आवे दिल दुनिया दे रोजे, सपना में आवे दिल दुनिया दे। कौन हाल में होते हमर हेरोनिया दे, कौन हाल में होते हमर हेरोनिया दे। खबर पूछै छियै कोई नहीं बतबै रे, कोई जब पागल दिन रात त याद होकर सतबै रे। दोसरा से खबर पूछै छियै कोई नहीं बतबै रे, कोई जब पागल हम त सुनहि याद होकर सतबै। हम रहियै शरीर कौन हाल में होते हमर हेरोनिया दे, कौन हाल में होते हमर हेरोनिया दे। अभी आप सुन रहे हैं तेनवाही से मां दुर्गा म्यूजिक की प्रस्तुति विकास। हमरा हंसत खेलत बचपन से रहलै रे, छोड़ देलकै अनिल यादव के गलती की भेलै रे। साथ में हमरा हंसत खेलत बचपन से रहलै रे, छोड़ देलकै अनिल यादव के गलती की भेलै। अंकित के रहलै कौन हाल में होते हमर हेरोनिया दे, कौन हाल में होते हमर हेरोनिया दे।